मुख्यमंत्री विष्णुदेव साय महासमुंद के विधायक राजेश्वर राजू सिन्हा डहार ले आयोजित रुद्राभिषेक कार्यक्रम म होइन शामिल। राज्य के समृद्धि के करिन हवे कामना। मुख्यमंत्री विष्णुदेव साय ह आज महासमुंद पहुंचिन। इहां विधायक योगेश्वर राजू सिन्हा डहार ले आयोजित रुद्राभिषेक कार्यक्रम में शामिल होइन। मुख्यमंत्री के कहना रहिस हे कि सावन के महीना में शिव जी के पूजा के विशेष महत्व हे। एखरे सेती वह प्रदेश के हर नागरिक के समृद्धि, खुशी अउ खुशहाली के कामना ल लेकर के ये अभिषेक कार्यक्रम में शामिल होए बर इहां आए हे। मुख्यमंत्री कहिन कि प्रदेश में अभी विकास के, प्रगति के एक अच्छा माहौल बने हुए हे, जेमा हर वर्ग ला सरकार डहार ले संतुष्ट करे के हर तरह से प्रयास करे जात हे। उनकर खास तौर से चर्चा में महतारी वंदन योजना के भी जिक्र आइस, जेमा मुख्यमंत्री ह कहिन कि हर पात्र महिला ला 1000 के महीना के दर से सरकार डहार ले एक सहायता राशि दिए जात हे। एकर से मध्यम वर्गीय, निम्न मध्यम वर्गीय और श्रमिक वर्ग के परिवार के महिला मन ला खास तौर से काफी सहायता मिलत हे। मुख्यमंत्री के कहना रहिस हे कि अवइया दिन म सरकार डहार ले अउ दूसर वर्ग के कल्याण बर भी नवा योजना के संचालन करे ऊपर विचार करे जात हे। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज।